नाश्ता चोर हा। थैली में धरे। खा ना रे, ते खाथस। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा देथन कहीं ला। धर दो रे, जलेबी ल चाट के रख। जय जोहार संगवारी हो। त आप मन सोचत हो ये मन कहाँ जावत हे गली गली की, त हमन जावत हन रितेश भाई के सगाई में, अउ वो भी सब्बो कोई दोस्त मन ह। त लास्ट तक वीडियो में जरूर बने रहू, काबर कि बहुत मजा आने वाला है। नाश्ता चोर भी है साथ में, वही आघू आघू जावत हे। त चलो। मिलन की जल्दी है, प्लेन की धीमी है रफ्तार, मेरा बस चले तो मैं दूं उसकी छत पे ट्रेन उतार, मजे। ए हरे हमर रितेश भाई, जेकर कुछ क्षण में सगाई होने वाला है, अउ वो मन ह आधा माधा नाश्ता पानी के चक्कर में ओकर पाछू पाछू घूमत हे। महीना पूरा वहाँ गुजार, उसे लेकर लौटूं। अबे ला, ला, ला। जल्दी। एक झिल्ली में डालो रे सब चखना को। अबे धर दो रे, जलेबी ल चाट के रख। कौन सा? अबे कैसे करता बे लोमे तो हाथ दे। मत ना बे। जो खाई ते करे। अबे। ए मन हरे हमर सीनियर भैया मन ह, जो कि रितेश के क्लासमेट वाले मन रहिसे। त फिर आओ चलथन आगे। हाँ, बिल्कुल। चल तो चाय बुला लेंगे। कांटेक्ट करहू लोअर टी शर्ट वाले। का नाम है रे दुकान के? लकी गोल्डी। हाँ। कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी।